के यही चैत के महीना में गौना भइल बा आ उनके पति दिन रात खटौले बड़े। तले नैयर से फोन आ गइल बा। अच्छा फोने में कहतड़ी निर्दयिया कुछ ना बुझला कहे हो पुरवा कैलाश जो चैत के महीना में तुरला काजी तुरलस हो देहिया पोरे पोर। अच्छा ये बात बा। औरतिया कहतिया का कहत दिन भर हमके खटवलस रे पिया कटनी करवलस। दिन भर हमके खटवलस रे पिया कटनी करवलस। कटनी करवलस कटनी करवलस कटनी करवलस कटनी करवलस। चैत में हमके मुआवलस रे पिया कटनी करवलस। दिन भर हमके खटवलस रे पिया कटनी करवलस। खेतवा में पहले बट मुआना बिछावाना रोज रोज कैले बट हमके उठावाना। खेतवा में पहले बट मुआना बिछावाना रोज रोज कैले बट हमके उठावाना। खेतवे में चटनी चटवला सरे पिया कटनी करवला। दिन भर हमके खटवला रे पिया कटनी करवला। हसुआ के बेटावा धरवला सरे पिया कटनी करवला। दिन भर हमके खटवला रे पिया कटनी करवला। खेत में
हमके खटौलस रे पिया कटनी करौलस